आ गुजरेले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोड़े से तो ये कहीं गो दिल बावे सीना के भीतरिया उहो दिल लागल बतूरे से। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही सुंदर बहुत ही प्यारा देवी गीत लेके आयल बानी आप सब खातिर। जौन धुन बावे गुजरेले नजरी से जब ते गुजरिया दिल लागल बतूरे से विजय चौहान भाई गौले रहन, वही धुन पर ही गाना बा कि गुजरेले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोड़े से। तो यही धुन पर गाना आप सब खातिर लिखले बनी देवी गीत, तो आप सबके सुनावे जा रहल बनी मुखड़ा। आप सब सुनी कि गोहिया के गोबरा से अंगना लिपमनी चौका पुराई हो। अरे गोहिया के गोबरा से अंगना लिपमनी चौका पुराई हो। आ देरी न लगाव तनी जल्दी से आव ए देवी माई हो। आ देरी न लगाव तनी जल्दी से आव ए देवी माई हो। तो आप सबके बतौनी है मुखड़ा। अब अंतरा सुनावे जा रहल बनी कि दिलवा में बावे एके गुलाला सा आके पूरा दो हमार मानसा। देखो तानी तोहरे डगरिया माथा बाप बानी के पगरिया। आ फेरी दो नजरिया बुलावत पुजरिया कद भलाई हो। तो देरी न लगाव तनी जल्दी से आव ए देवी माई हो। देरी न लगाव तनी जल्दी से आव ए देवी माई हो। तो आप सबके सुननी है एगो मुखड़ा एगो अंतरा। और हमेशा हम बतावे नहीं कि लास्ट अंतरा खातिर आप सब कॉल कर सकतनी हमरा नंबर पर। हमार नंबर है 99 345 29 9 12। हम फुल गाना ऐसे ना लिख के डाले नहीं ताकि ज़्यादा समय के हम ना चाहिए कि वीडियो बनाई। कम समय के वीडियो रही तो केहू देखी 2-4 मिनट टाइम निकाल के। तो चली और गाना रिकॉर्डिंग करावे खातिर बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार गोपालगंज बिहार में बा। हमारा स्टूडियो है बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जे भी कलाकार गावे चाहता रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमसे संपर्क करो। 99 345 29 9 12 हमारा कॉन्टेक्ट नंबर है। और जे भी कलाकार नया म्यूजिक बनवाना चाहता कम बजट में तो हमार नंबर पर कॉल कर सकता। 99 345 29 9 12 हमार नंबर हवे। जौन भी बात हो के हमसे भैया संपर्क आप सब कलाकार कर सकतनी। थोड़ा तबीयत खराब बा, हमार आवाज़ खसखसाता। तो इस चैनल के लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब करी और दबा के शेयर करी। और जे पर्सनली में गाना लिखावे चाहता भैया वो भी हमारा नंबर पर कॉल कर सकता। पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लागेला भैया, फ्री में ना लिखाला। और ये जौन हम गाना गा के डालेनी बस ई टेलर डालेनी और एकरा से बेहतरीन पर्सनली में जे गाना लिखावेला ओकरा खातिर लिख के देनी। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव जी, जय हो।